हे भगवान, थू है रात हूँ तो हूती जिना लाइट कटी, मन तो हारी रात ही नींद को आई नी। ए मामो न भाणजी एकी दोनों ही हूता, ओने नींद कीकर आवे? बायरे रो नाम निशानी कोनी। हे भगवान, थू है, एक तो एने रेलगाड़ी तले आए। मामा जी, ओ के बजाओ हो? चुपचाप हुता रहो नी। चित्रू पापा, थे आ के रेलगाड़ी हरू करी है? दिव्या ने को होण दो कनी, ऊंसा उठ जियो कनी। मामे भाणजी दोनों ही लगायो कूलर, ली हावळ हवा। हमें ई रेलगाड़ी में कोयला खत्म होवे, होळे होळे आवाज कम होवे। मामी जी, तपत घणी होवे, के करूं? दिव्या, तपत तो मने ही घणी होवे, के करूं? थाणले मामे ने के ठा कीकर ही नींद आवे एड़ी तपत में। ओ पापा, मुझे थारे साथ सोना है। सो जाओ। मैं इतना हिला किया ना कि जाग्या ही कोनी, चित्रू के एक हिले हूँ कि जाग्या। अरे मने डर लागे, चित्रू हिले उठूं नी तो माथे लान पाणी नाख दे, मन ध्यान है। बेटा, मैं उठ, आपणे उठणो पड़ी, घणा हुता रिया तो मामा टूट ही आपणे। पापा। हाँ? मैं उठ गया। ये क्या तरीका है उठने के बाद? दिव्या, उठ जा। उठूं। तो उठे कनी। कीकर, नींद आई? मन तो को आई नी। कीकर को नींद आई नी, हारी रात ही रेलगाड़ी चलावे आ। अरे बूढ़ो आदमी हूँ, जको थोड़ा बहुत खर्राटा तो हो जिए पछे। गहरी नींद आई ने पछे तो खरड़ फरड़ कई बात ही। तू भले ही बीने रेलगाड़ी के, भले ही बैलगाड़ी के, भले ही घोड़ा गाड़ी के, कई के भले। हम उठ गया तो न्याल किया, बाहर हालो, मेरे भेळा एक काम है। वाह रे वाह नारी, तू तेरे पति पे है भारी। 5 साल से मेरे ऊपर अत्याचार है जारी। अत्याचार की पूंछड़ी, ए डायलॉग मारना बंद करो, चुपचाप बाहर आओ, काम है। के विचार है, खंबे माथे क्यों झांके? विचार घणो ही जोर है, थे सड़ो खंबे। अरे मैं एड़ी की गलती करी, मने खंबे क्यों साड़े? गबीड़ लाग जी मेरे। गबीड़ लाग ही केंगो, 15 दिन होया है, लाइट को आई नी, थे सड़ो खंबे, तार बाढ़ ठोको निसा। के बात है नीम जी, हागला हागला लड़ो क्यों? अरे लड़ो कई कोनी, हागला हागला चित्रू री मम्मी के थे खंबे सड़ो, तारो बाढ़ नीटी नोको, मैं मने ठा ई कोना के कराई थे, मने कयो कोनी तारो क्यों बाढ़नी? लाइट तो नितोणी को आवे, ओ तारो माथे होला न कबूड़ा बेन घर हेंग बीटो भर दियो अने बाढ़ नीचा लेन आओ, बस तणी बंदो। माथे तपड़ी हुकावो। ए भगवान, आज बसा लियो, पग घणा हिरके, साड़ी बिनो खंबे सड़नो बहुत ओंजो है। मामा जी, लाइट आई री। अरे ओ के कियो, तू कहीं लाइट आवे कोनी, बा छोरी कहीं लाइट आई री। यो तो मने मार दे नु खंबे साड़ पर। ठगो हो रियो एक भोगने में। मने के ठा मैं अचानक लाइट दे री। मेरे तो दाल काम हो जातो, पण ओ तो ठीक होयो, टेम माथे दिव्या आन कह दियो। ढोणी पे मैं। हूँ टेम माथे आगो हिरक गयो, ठीक रह्यो, नहीं तो अधारो लगा दा। हे रे, आज तो जान बच गई। अरे अशोक बठ के ऊभो डरूड़ो ना रो, चाय आय करो। ले अशोक, आओ रो भाई। बीजो अशोक, आज हागला हागला हिदू रहम्ब्यो है तू? नीम जी, थने ठा है, मेरी नौकरी लाग गई। के बात करे, थने केण नौकरी दे दी? एड़ो कुण हो डफोळ? नीम जी, हाँ, इयां के करो, सरकारी नौकरी हो। सरकार का ही भोगना फूट्या है, बीजो कोई होई कोनी। नीम जी, हाँ, इयां के करो, हूँ पढ़ाई कर, मेहनत कर नौकरी लागी हो। अरे, हूँ तो यूं ही मजाक करे हो, कई कोनी। तू तो मिठाई खणातो रही, घणा ही दिन पड़्या, कई कोनी। आज हूँ तने मिठाई ठोकाऊं, घरे गुलाब जामुन पड़्या, तेरो मुंडो कराऊं मीठो। अरे चित्रू मम्मी, मैं गुलाब जामुन आलो डबियो लाई हो रिया। घणा लपरका ले एड़ो काई कोनी, गुलाब जामुन है कि नी है ठाण, वो चित्रू काल हूँ बस बीं डब्बी माथे बैठो ठोक गयो हुई है। अरे अजी पड़्या है गुलाब जामुन। हाँ, पड़्या तो लावे कनी हो, मोटियार नौकरी लाग ना आयोड़ा, दो चार गुलाब जामुन ईरे मुंडेर में ठोको दबीड़ देणी सेकला। ए लाओ गुलाब जामुन, मैं डब्बी में थाली में काढ़ दिया। बढ़िया करियो। आ कर। आ। ओ, आ पसे करी, पहला यूं बता, तू नौकरी लाग्यो कई डिपार्टमेंट में? हूँ लाग्यो हूँ बिजली विभाग में। के बात करे? बिजली विभाग में लाग्यो है? अरे, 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 हूँ केड़ो पाप करे हो, थने गुलाब जामुन खड़ाऊं? आगे बिजली विभाग में लागुड़ा है बे 20-20 घंटा लाइट काटे यार, थू लाग्यो हमें, तू तेरे कोटे री 5 घंटा भळे लाइट काटी, मारे 5 दिन तो आज लाइट आई है। उजट, निकल हटो। केड़ो घोर अन्याय करतो हूँ, अदा इने बिजली विभाग वाले गुलाब जामुन खड़ा देतो। बेइज्जती कर दी। आ नौकरी केड़े भाव पड़ी? मुंडे उड़े गुलाब जामुन गया। हूँ सा लेन आई बे, थार मेमोण कोनी गया? अरे मेमोण तो लाइट विभाग में लाग्यो नौकरी, मैं तो बीने अठूं काढ दियो। बढ़िया कियो। थाने ठा है, बिजली विभाग वाले एक नूं नियम लागू कियो है। केड़ो नियम? ज्यों ही नींद आई लाइट काट देई। ओ, तो ना मने लागे ईने हारू भर्ती कर्यो।